संगवारी हो, देख सकत हा, हमन मोबाइल लेहे आए हन। ए चाचा बर मोबाइल लेथन, त चाचा बोलिस हे, "चल मोर बर मोबाइल ले देबे," कहिके। त ओला लेके आए हन सक्ती मोबाइल लेहे ओकर बर। त ओह बोलिस, "कोन सा लेबो?" कहिके। त देख सकत हा, हमन वन प्लस के मोबाइल निकाले हन, वन प्लस 10R, जेकर रेट हे लगभग 31,000। अउ चाचा एला पसंद करिस हे, देखत हा कतना गजब के लुक हवय, ग्रीन कलर के हे, एकदम शाइनिंग हे। देख सकत हा कैमरा भी कतना सुंदर दिखत हे, बहुत गजब के हे मोबाइल हा, एकदम स्मूथ हे। अउ एमा 80 वाट के चार्जर भी दे हे। देखिए, अभी मैं डब्बा ल निकालत हव, त देख सकत हे, एदे 80 वाट के चार्जर हे, जेला आधा घंटा भी नहीं लागे, फुल चार्ज हो जाथे मोबाइल ह। कतना फास्ट चार्जर हे। ओकर केबल ला देखा, कतना सुंदर हे, एकदम फास्ट चार्जर दे हे संगवारी हो वन प्लस के मोबाइल म। अउ एती देखा, पूरा दुकान में हमर कवर, ग्लास, हेडफोन, ब्लूटूथ, बाजा सब रखे हे। अउ ये मयंक भैया मन के काउंटर हे, जो बतात हवय मोबाइल ला कस्टमर मन ला। अउ पीछे देख सकत हा, कतना सारा मोबाइल हे। अउ मैं अपन मोबाइल दुकान म यहीं से मोबाइल ले जाथव, अउ जतना एसेसरी सामान ला भी ले जाथव, अउ कुछ भी जरूरत पड़थे त मैं इहें ला ले जाथव। अउ अगर फाइनेंस करवाना रथे त कस्टमर मन ला भी यहीं लेके आ जाथव दुकान में सक्ती के। आप मन ला जो भी जरूरत रही त मोला कांटेक्ट कर सकत हा, कुछ भी चाहिए रही त, चाहे एप्पल के मोबाइल हो, हर प्रकार के मोबाइल मिल जाथे यहाँ। तो देख सकत हा कि पूरा बाजा मन हे ए साइड मा, अउ नीचे कवर मन पड़े हवय, पूरा एकदम कवर में कचाकच भरे हे दुकान ह, देख सकत हा आप मन। एती क्रोम कवर हे ए साइड ह पूरा। अउ ये भोला भाई ये बतात हवय मोबाइल ला, चाचा ला समझात हवय कुछ कुछ ओकर बारे म। अउ मैं वीडियो बनात हव, मोर फेस तो नहीं दिखत हे वीडियो में।